प्रिया, निमटा लिया बेबे काम? ए, लग गई, के होगा? तबीयत किसी है इब तेरी? हाँ, ठीक सै। और वा बात है, उल्टी तो डटै ए कोनी, तन्ने बेरा है। वो तो के मैं खाओ पियो जो दे। कोई ना, फिर तू घेर में ना आया कर, घेर का माँ निमटा दे। अच्छा सुन, मन्ने तेरे ते एक बात बतानी है। मैंने प्रेगनेंसी टेस्ट करा था और वो पॉजिटिव आया है। अच्छा? इतनी राजी मन्ने ना होवे बावली, कम ते कम न्यू तो देख ले, दोनों एक साथ, माँ क्यूकर संभालेगी? ये तो फिर के हो गया, मौसी आ जाएगी, अपने पीहर तै आ जाएगी कोई सी बेबे। तू टेंशन क्यों ले रही है? या तो राजी होण की बात है। देख, यो भी हाँ भरै है कि हाँ, राजी होण की बात है। यो तो भरेगा। चाल इब, अड़े क्यों खड़ी है? घर ने बतावांगे सब तै। प्रिया, मन्ने तो शर्म आवे है, तू ए बता दिए। शर्म किस बात की बावली? और ऊँ भी 10-15 दिन लको के राख्या बात, देख, फिर माँ तन्ने आपे बता देगी, ज्यूकर मेरे तै बताई थी। माँ चाल ढाल देख के बता दिया करे, के है के नहीं। सही कहे है तू। चलां फिर घरां, निमट गया काम? ना ना, काम करे रही थी मैं तो। सच बताऊं, जी सा राजी हो गया। थोड़ी बहुत तबीयत खराब थी, मैं तो वा भी भूल गई। कितनी राजी हो रही है। मेरी बात सुन, इब बोझ भार ना ठाइए। शुक्र है तन्ने पहला बेरा लाग गया, हुशियार थी, पकड़ ली इस चीज ने। और मन्ने तो देख बेरा ना लाग्या था, बोझ भार ठा लिया था, गोबर बारी करे गई, पानी भरे गई, जब म्हारी दिक्कत होई है, तन्ने बेरा इस बात का। तू इब ध्यान राखिए ढंग तै अपना। ठीक सै यार, तू रह यार मेरा ध्यान रखण खातर। बिल्कुल, आजा, चल घर ने तू। भगवान ने सुथरी सुन ली, ये म्हारा परिवार पूरा हो जाएगा। ओ, म्हारी तो नणद बाई भी आ गई सही टाइम पर। नणद। और ठीक सो आप? हाँ, राम राम, ठीक सां। और परिवार सारे ठीक सै ना? कति सारे राजी, तन्ने देख के ने तो जमा ए राजी। चलो बैठांगे, आ जाओ। आजा। ले मन्ने दे, देख बोझ मरती आई। ना। मैं बता, फोन ले रही, तन्ने फोन ना करया। कोई बात ना, मैं आगे आड़े तै उतरी सूं। आ जाओ आप। अच्छा, न्यू बता नणद बाई जी, तन्ने बेरा लाग गई थी? हाँ भाभी, मन्ने बेरा लाग गया था, तन्ने बधाई हो। बधाई हो, बैठ जा तू। और बता, ठीक ठाक सै ना? बताऊं, खुशखबरी का बेरा लाग गया है। अरे इसमें बहुत सा, ए पानी ले आइए, थारी बुआ आई सै। आर्यन कित जा रहा सै? जा रहा होगा, तड़के कहवै था, माँ मैं जूस जास पी के आऊँ हूँ। अरे मन्ने तो भीतर बड़ के ने भी ना देख लिया सै, सै के ना। आड़ पड़ोस में गई थी, थोड़े बहुत गोस्यां की बूझण गई थी। ये बालक होक्का हाक्का पीवे है, न्यू बोल्या, माँ गोसे ले आइए थोड़े से। ठीक सै भी, बढ़िया, अच्छी बात सै भी। गोसा जब होक्का पीवे तो गोबर लेके पाथ लिया करे। ना, पत्था तो कोनी मेरे तो। क्यों? तेरे तो पत्थे हो ना, तो गोबर तो मैं बता दूंगी। मैं के आड़े चूल्हे घालण आई सूं, मैं दो तीन दिन आई सूं, तेरे गोबर पाथण आई सूं। अरे नणद बाई, उन दिनां ने भूल गई, पूरा गोबर बटोल बटोल के ना न्यू बैठ जाया करती, अक यो मेरा गोबर है, फिर आगे भी जाके ना न्यू कहती, वो मेरा गोबर है। भूल जा उन बातां ने, कट्ठा कर दी, हांड्या करदी गाळां में। ईब के वो दिन अर्थी पर चले गए, ईब तो तू जीवे सै, गोबर भी आड़े है अर तू भी उड़े सै। अर्थी पर जाओ दुश्मनां के वो दिन, ठीक सै, मेरे क्यों जाओ? अर बहू तो आ ली पानी लेके, जा तू ए ल्या दे कोई चा की घूंट बना के ल्यान्दी हो तो। ले आऊंगी, बुरा ना मानिए, मैं तो बुरा कोनी मानूं, बुरा तो मैं सूं, जा। तन्ने इस बात का कोनी बेरा के मेरा गोत बुरा सै, भूल जा वो दिन। आई सै या मन्ने गोबर चुगवाण आली। अरे भाई, क्यों दुखी हो रहा है? बाहर ते दवा ले इसने सारी ने, इसके घरां खावांगे न देवांगे। तो दिमाग खराब हो रहा है, भूंडी तो हो रही है, देगा क्यों बता? भूंडी के, घर में दो दो रथ खड़े कर दिए तन्ने ले के। ये एक सुथरी सी गाड़ी ल्यांगे, किते सारे जणे जाना हो, सात आठ जणे आराम तै बैठ के चले जावां। घणा दिमाग नहीं लगाया करें बेमतलब का। दो गाड़ियां ने बेच के तू एक गाड़ी ले आऊगा। भाई, सेवन सीटर लेंगे एक। अच्छा, सेवन सीटर लेगा। सारा कुणबा ने जाना हो हरिद्वार और मन्ने जाना हो लुहारू। दो गाड़ियां जरूरत पड़ेगी, कोनी पड़े? तन्ने बाय दिया मुँह कह दी, बोला, बेच के एक लेंगे। मुश्किल तो एक ने साधन। एक ने दे दे, एक रख ले, एक छोटी हो जाएगी, बड्डी हो जाएगी। रोज रोज गाड़ी ना बदल्या करें। या नई नई आई थी जिब तू न्यू कह था, वा गाड़ी कढ़वाऊंगा, वा कढ़वाऊंगा। इब तू खामखाम नए फार्म भर रहा है। कहूँ तो ठीक हूँ भाई मैं, के करांगे बता, एक बड्डली गाड़ी है, अपने सारे कुणबा ने सिखा देगी। फिर तो नू करे, एक छोटा हाथी ले ले, पड़ोसियां ने भी ले जाइए, किते माता दुका ले आवे, कदे किते तीर्थ पर ले जावे। यो एक काम रह गया बस एक हांडण फिरण का। भाई, इब तेरे गैल मैं के कहूँ, के माथा मारूँ, तू तो समझे मन्ने बात ने। ठीक सै भाई, रख ले। हूँ, ये इतने ऊंचे ऊंचे शौक करण रहण दे, माड़ा मोटा काम पे भी ध्यान दे ले, समझ बात नै। ठीक करण लाग रहा हूँ मैं। काम पे तो ध्यान दे राख्या भाई। हाँ, दिखे इसा काम पे ध्यान दे राख्या है। टेम देख के हो रहा, कै बजे सुत्या उठ्या है। कै बजे? दिन में सोणा पूरा हो ना, रात में सोणा पूरा हो, दोपहर में भी। पर काम भी तो यार रात का रहा है मेरा, तन्नै बेरा कोनी सारी बातां का, सारा दिन कंप्यूटर पे बैठा रहूं। अरे फिर के इसा हार्ड काम थोड़ी है, वो जमा ए टूट्या रहे। बैठ कर देख ले, बेरा लाग जा तन्नै भी। क्या बेरा लाग जाएगा? सारी सारी रात तो जागणा पड़ा है। मतलब मैं जागणा पड़ा है। हाँ, दिमाग खेतर में। ले, कपड़ा मार ले इसके। मार ले, मैं तो काम जाऊं। देख लिया, कामचोर, कपड़ा दी लगदा कोनी, एक और जहाज लेके दे दो बाबूजी नै। माँ की। आए, तुम दोनों की दोनों घेर में चली गई, वो भी आगे पाछे। माँ, मैं तो काम करण गई थी, अर या गैल गैल खुशखबरी सुणाण आई थी। के खुशखबरी सुणा गई, मन्नै भी बता दे। माँ, तू फेर तो दादी बणने वाली है। अच्छा, बहुत खुशी की बात बेटी, या तो तन्नै प्रिया। माँ, अपने खातर तो खुशी की बात है, पर इसकै बहुत ज्यादा टेंशन हो रही इस बात की। ए बावली, बहुत तो बढ़िया। अर दोनों भाणा का आगे 10 दिन आगे पीछा हो जाओ, महीना आगे पीछा हो जावे। माँ, हाँ। इसकै टेंशन नू हो रही है, अक दोनों कट्ठी आपां आज आपां में सो जावांगी, दोनों का कट्ठा काम हो जाएगा। माँ एकली क्यूकर के संभालेगी? ए, मैं आप संभाल लूंगी। अर सुण, तेरी बुआ आ रही रे। बुआ आ रही है? और है, ज्ञान है। कद आई है? मन्नै भी ना बेरा थी, मैं तो बाहर लिकड़ी ना, तो भाई, वा तो दुखी होमती आवा, झोला भरी ठाडा। मेरा तो दिख्या तो चांद सा लिकड़्या पाया। या तो आदत सै बुआ की, छोट-मोट इतनी इकट्ठी करके ल्याओगी चीज बालकां की ढाल, जाण तो बेरा ना के खुआ दूं, इन तर के दे दूं। बेटी, नीत की कामल सै। कोई ना लो, मैं बुआ तै फेट लूं। माँ, फिर एक काम करो ना, बुआ नै राख लो ना आड़ै। नू तो सै कोन्या उड़ै बुआ के बालक रोवे हैं। न्यू बोली, ए, 2-4 दिन रुक, मैं तो छेड़ती वा असल में तो। ना माँ, इब तू या बात बताओगी ना, आप रुक जाएगी वा। ए, मन्नै मजाक करया था। अर न्यू तो मन्नै बेरा सा, उस तो उठा तो आए थे कोई नहीं। मैं कहा, गोबर बटोर दिए अर गोस्यां की तू थोड़ी ही मदद कर दिए। न्यू बोली, क्यों? मेरी वा आदत रहवैगी, कोनी करूं। इब देखे ना, पाछले हफ्ता आई थी बुआ, इब फेर आ गई 4-5 दिन बाद। बुआ का भी जी ना लागता उड़ै। एक बार आप जिक्र करके देखियो, अक भाई आड़े डट जा, नू नू बहुआं का बात सै, आपां रुक जागी। इब तो 15-20 दिन डाट लेंगे, फिर जापां बुलावांगे इसनै। माँ, मेरे तो पहले ही परहेज दे राखे डॉक्टर नै। अर इब्बे एक बार इसनै डॉक्टर कै दिखावांगे, के बतावे, के ना बतावे। आप पे एकली पे काम कोनी होगा। तेरी हो तो कोनी, बूझ लूंगी उस तै। अर और रही खोई, तू बात कर लिए तेरी बुआ तै, के मन आई सै? हाँ माँ, हम बात कर लेंगे, अर भी तू एकली दुखी हो जाएगी, हम कह देंगे बुआ नै। बुआ के बालक चिलक हों तो हम भी कोन राखां, क्यों? बालकां नै इतने इतने दिन कोनी छोड़ा जा, पर इबकी मैं आगे पीछे तो सै कोन्या। जो सां वो आप ही हाँ, फिर के हो गया, जरूर रह जाएगी तै। देख बेटी, उसका मन करेगा तो रह जाएगी, जबरदस्ती आपां भी ना करां। ना, जबरदस्ती तो क्यों होती माँ। ले, हाँ। बुआ तै फेट ल्याऊं। फेट ले। अच्छा बेटा। अर सुण, चाय बना लिए थोड़ी सी। अच्छा बेटा। सारी चीज अपनी पसंद की ल्या रही है बुआ, सारी ये चीज। बुआ ले आया करे। के बात बुआ? दवाई भी ले ल्या रही है। बेटा, जाड़ में दर्द था, आंधी आंधी दवाई लेके आई। माँ कड़ै मंगाऊंगी, बालकां नै दुखी करूंगी। ओहो बुआ, फिर बढ़िया दवाई ल्या दे थारे भतीजे। ना, क्यों दुखी होए? बढ़िया है बेटा, तुम बताओ, ठीक ठाक सो ना? बुआ, एकदम ठीक। अच्छा, सुनो। हाँ। इब थारा आ गया डबल डबल खर्चा बुआ, डबल डबल शॉपिंग करनी पड़ेगी, डबल डबल चीज लेनी पड़ेगी, और वे भी सेम सेम। के बात है? पहले को ल्याया करूं। ओहो बुआ, फिर? पहला तो नू है मेरी ल्याओ, इसकी ल्याओ, अरे म्हारे बालकां की। हाँ, तेरी तो, अच्छा, इसका भी के? हाँ। ओ रे, रे, रे बेटी, मैं तो बहुत खुश हुई, मेरे लाडू, अच्छे। बहुत खुश हुई। बुआ, डबल के, चार चार पे मंगा लो बालकां खातर तो। इब मेरी बात सुनो, थाम ध्यान तै। हाँ। इब थमने उरे तै कित्ते कोन जाणा। रही बात थारे कपड़े लत्ते की, तो इतने तो ल्या रहे हो, उरे तै सिमवा लियो सूट, ना सिमवाओ तो अपने थारे भतीजा ने भेज के घरां और मंगवा लियो। नू भी न्याड़े। बुआ, देखो, इब डांगर ढोर बेच देंगे तो खान पान बिगड़ जाएगा। बाहर का ऐसा ही खान पान है, थमने बेरा है। और इसे टाइम पर तो सुथरा ही खाना चाहिए। ना बेटा, मानो हो। या बात और डांगर ढोर ना बेचांगे तो माँ पे एकली पे काम ना बने। ना, ना, कोई जरूरत कोनी, माफ कर दूंगी थारा। जब्बे तो बुआ, नू है मन्ने लेट बेरा पाट्या इस चीज का, तो जब म्हारे किमे परहेज कर ना पाई और दिक्कत बता दी डॉक्टरां ने। मेरा तो रेस्ट बताए राख्या है, इसका इब एक बार चेक करवावांगे डॉक्टर कै, के बतावे, के ना बतावे। काम तो बना ही कोनी ना बुआ। ना तो फिर के दिक्कत आ गई, तू रेस्ट कर लिए, मैं कर लूंगी सारा काम। और इसने भी दिखवा लिए, चाहे बेशक या भी रेस्ट कर लियो। मैं काम की थोड़ी डरूं, काम की ना डरूं मैं। इसी रेस्ट करवाओ, मैं तो ना है या। वो भी लागी रहवे है रेस्ट की, कहीं पीछे भी घेर में जा रही थी इब्बे भी। बुआ, छोटा मोटा काम करण जा रही थी। बेटा, वजन ना ठाइए बस। एक तो सब तै बड्डे तो इसके परहेज हो सै। बुआ, परहेज इब तू पूगा। तू हमेशा म्हारे ती न्यू कह्या करती ना, अक मेरे औलाद कोन्या, मेरे थाम दोनों ए बेटी हो, मैं थारी बुआ कोन्या, माँ हूँ, तो इब माँ आले फर्ज निभा। के बात बेटा, तन्नै न्यू लागे के मैं फर्ज कोनी निभाऊंगी? माँ बण के ना, अर दोनों आं के जापे काढ दूंगी, अर दोनों नै खूब नुहा धुआ के तैयार करके ठाऊंगी जापे में तो। अर बेटी, मन्नै के दिखै है, मन्नै तो थामे दिखो सो। अर सच में मैं बहुत खुश हूँ बेटी, बहुत खुश हूँ। मैं न्यू सोचूं, बेरा नी मैं के तो कर दूँ थारे खातर, कि मेरे के है, वो सब जमीन जायदाद थारी ए सै। तेरा फूफा है, बेरा नी बेटी कै दिन का सै, कै दिन का नहीं सै। ना बुआ, न्यू ना कह। और के अरे बेटी? बुआ, बस इब तो म्हारी सारी टेंशन दूर होगी। इब तो चाहे म्हारी डिलीवरी भी इकट्ठी हो जाओ। ठीक है मेरी बेटी। बुआ, चा पाणी किमे पिया थमने? बेटा, चा तो कोनी पी थी, पर पाणी पी लिया था। अर या दवाई ले ली थी, मैं न्यू तो रोटी खा के आई थी। जा तू बना दे चा। अर वो फ्रोजन फ्राई कर दिए, बुआ नै बहुत पसंद है। और बुआ, चाट पकौड़े तन्नै शुरू तै ही पसंद है। या तो सही बेटा, गोलगप्पे खाया कर। और बेटा, ठीक चल रहा काम? ठीक सै बुआ, थारा आशीर्वाद तै सुथरा टाइम पास हो रहा है। या तो बात ठीक है, कैसे? हाँ। मैं एक बात कहूँ थी, इब कोई सी बहू का भी छोरा हो जाएगा ना, तो वो मेरा आला घर और जमीन उसे के नाम करा दूंगी बेटा। बुआ, परमात्मा की दात, म्हारै सारी चीजां की मौज सै। अर एक बात बता, तू इब तै पहले मास टेकण लाग रही, या के गारंटी है वो छोरा होगा? छोरी माड़ी कोसी है छोर्यां तै, छोरी भी अच्छी है, बता। मैं न्यू कोनी कहंदी अक छोरी बुरी सै अर छोरी खराब हो सै, पर मैं न्यू कहूँ सूं, देख, ताम बाळक थे ना, जिब मैं थारे में तै एक नै गोद ल्यूं थी, कोनी दिया, तो ये मेरे न्यू मन की इच्छा सै, अर कोई सी बहू का भी छोरा हो जाएगा, उसे के नाम करा दूंगी बेटा, मेरे के सै, न्यू सोच के देख तू। ए बुआ, कोई बात कोनी, ना दिया तो इब भी हम तेरे बाळक सां, कोई फर्क कोनी, आती फर्क करे, बता हमने क्यां में तेरे गेल। ना, क्यां का कोनी करदे बेटा, मैं के कहूँ? इसे उड़ै रह के बड्डे होवां, इसे आड़ै रह के पलके, बता। वो तो ठीक सै, फेर भी उड़ै रही जा एक जणा, तो मेरी आत्मा से इस उड़ै न्यू रही जा भी, मेरा भी घर खुला सै। बुआ, बात तो ठीक कह सै तू, घर खुला फर्क तो होवे सै, पर परमात्मा जड़ै राखे ना, उड़ै रहणा पड़े इंसान नै। अपणी भाजा दौड़ करे तो के हुआ बुआ? देख बेटा, तीसरे दिन मैं आ जा सूं आड़ै, अर एक मेरा उड़ै होंदा तो मेरा भी नाम चल जा। यो तो तेरा ही घर सै बुआ, क्यों टेंशन मान रही है? तीसरे दिन के, चाहे तू रोज रह ले आड़ै, बता, हमनै एतराज थोड़ा किसे बात तै। हाँ बेटा। अर ये बहू सेवा नहीं करदी हो तो वा बता। ना बेटा, खूब सेवा करे हैं। मैं तो आई ना। साल तेरी खातर फल फ्रूट ल्याण लाग रहे बुआ। मौज है सारी चीजां की, थारा आशीर्वाद सै बस। मैंने कुछ, मैं आई ना, उसे दिन न्यू कह दी थी दोनों बुआ नै, बुआ, इब आड़े डटेगी, बाळक होंगे इतने, तमनै ही मेरा जापा काढणा सै। मैं अपणा राजी होगी, मन्नै के करणा है? मन्नै दो रोटी चाहिए, काम बांट के कर ल्यां बेटा। घर में बड्डा या तो सही बेटा। ठीक है बेटा, मैं तेरे फूफा की रोटियां आली दिक्कत हो जा सै, और तो के है। रोटी पाणी की तो हो जा सै बुआ, समस्या। वही तो कहूँ सूं, वा तेरी दूसरी बुआ सै, वा इसी ए सै, वा मिली जिठाणी। कोई दे दे राजी होगी, कोई। तो ठीक सै बुआ उसके। वो दुआऊं है रोटी तो। अर लोभ न्यू करे है बेटा वो, अक जणू जमीन म्हारा नाम कर दे, पर मैं ना करूँ उनका नाम। ए बुआ, सारा सब में आड़े रहणा है, खामखा में लोभ मांदे हो रहे हैं तो। अर मैं तो उनको कर करा दे उन्हें का नाम, बरते जान के कहना हमने जमीन ना भाई, ना करूँ मैं, इतने भले कोनी हुआ। जब मान ले कोई सा का किमे हो गया ना, पाछे टूक ना देंगे वो। जमीन नाम करवा दे, म्हारे ठेरे मार देंगे बेटा वो। अरे बुआ, कुणबा तो मेरा फूफा का ही है, खून तो उन्हें का सै, के फर्क सै बताओ उन मारे में? बेटा, कहा करे ना, भतीजा ज्यादा लोभ होया करे, अर प्यारे भी भतीजे हों सैं। मैं तो थारे नाम करवाऊंगी, चाहे कोई सा छोरा हो जी होई। तेरी समझ सै बुआ, वा तो, बाकी मैं तो न्यूए राजी था। खामखा मुंडे मुंह ना हो रे, अर उन्हें का नाम करवा दे। एक बात बता रही सै, हम जीवां हां, इतने थारा आणा जाणा उड़े, पाछे कौन आओगा? न्यू कहा करे, छोरी मरे पाछे ना, उनका कोई रिश्ता ना रहा करे है। या तो बात तेरी फिर मान ली बुआ, जिंदे जी की माया है। हाँ, तो बस तो फिर। मरे पाछे तो के है, सब पाछे थोड़ी के मेरी औलाद सै अर तम भाईचारा चला लोगे उड़े, वो ना खत्म हो जाएगा, ले मानना है। खत्म तो हो जाए बुआ। बस तो फिर। हम तो भी तेरे सहारे चले जावां हां। बस। हाँ, तो इसा यो गाम सै बेकार है ससुरा। कोनी घटिया ऐसा आदमी भी बढ़िया कोनी बेटा। ना उस गाम में कोई न्याय की बात कहनी आओ, हक की बात कहनी आओ। हक की बात कहनी हो तो फिर मैं दुखी होके आड़े क्यों आऊँ? हैं? जैसे बढ़िया वो होने देवे, तो मैं आड़े थोड़ी आऊँ, उन्हें ले लूँ गोद। और बल्कि मैं तो न्यू कहूँ, आजकल सारे सिस्टम खराब चल रहे हैं, सारे ही हाल भरे हैं। आज कड़े चोट मरवा ली? आंगली में लगी यार। रोज यही काम करया करो। अच्छा सुनो। मन्ने एक बात करनी थी आपसे। बताइए, आपकी भी सुनेंगे। बता। मन्ने नू सुनी अक बुआ नू जिक्र कर रही है घर में कि दोनों बहुआं में तै कोई सी का भी छोरा होगा, जमीन जायदाद उसका नाम करवाऊंगी मैं। फिर के बात होगी? मेरे कहने का मतलब है, बुआ अपनी जमीन की बात करे है, जो बुआ के सासरे में उसके हिस्से में आवे है। हाँ, हाँ, मैं भी उठे की ए बात करूँ हूँ। बुआ की जमीन, बुआ के फैसले, तेरे किस बात की काहली है? मैं या बात कोनी कहती, पर एक बात बताओ, छोरा का तो बहाना हो जाएगा। काल ने बुआ जो छोरा का नाम करवावेगी सारी जमीन, तो वा ज्यादा रिस्क आएगी। फिर जाण दे, तू तो इस तरियां करण लाग रही, जाणे मेरी जमीन किसी और का नाम करा दियो। यार एक बात बताओ, बुआ तो थारी भी है, हिस्सा तो थारा भी होना चाहिए उस जमीन में। फिर मेरी जमीन नहीं, मेरे किमे लेणा नहीं, किमे देणा नहीं, बुआ की मर्जी, किमे करेगी वा बुआ कर लेगी। यार तम किसी बात करण लाग रहे हो, थारे थोड़ी बहुत ते नू कोन्या। भगवान रोड पे किल्ले आवें बुआ के उड़े। तो जितना दे रखे ना भगवान ने, अपन तो उतना में सबर सै, मन्ने कोन्या जरूरत इतना धन की। तो सो तो दोनों भाई है, जितना हिस्सा इसका होना चाहिए उतना ही थारा होना चाहिए, चाहे वा बुआ की जमीन हो, चाहे मामा की हो, चाहे फुफ्फियां की हो। तो वा बुआ की सोच है ना, तो मैं किमे कहूँ, वो उसकी मर्जी, वा चाहे अपनी माँ गेल आओ, चाहे वा हरीश ने देओ, चाहे किते और बेचो। चाले पाड़ दिए, मैं लेणा देणा कोनी करती बुआ का, अच्छा पहरण ओढ़ण ने कोनी देती। फिर तो जमीन की मारी लेणा देणा करे के? बात वा कोन्या यार। फिर कौन सी बात सै तो? तो फिर उसके हिस्से में क्यों जा, जिसा वा करे उसा ही तो मैं करती होंगी। फिर मेरा सिर क्यों फोड़े, उसका जाके फोड़ ले। यार तम तो कमाल की बात करो, थारा कोई अफसोस ए कोन्या इस बात का, अचंभा ए कोन्या। क्या करना है, जो चीज अपनी सै कोनी उसका ना तो अचंभा करना चाहिए, ना अफसोस करना चाहिए। अफसोस तो उस चीज का करे जो अपनी चीज हो और किसी पराया पै जांदी हो। ठीक सै, कोई बात ना, थमने या चीज ठीक लागे ना, तो या ही करूँ। फिर इसी नासां ने क्यों फुलावे है? इस दिमाग पर थोड़ा कम जोर दे। नू भी देख ले, पेट में बालक भी सै, इस पे भी असर पड़ेगा। पड़ लिया असर। इतनी भारी टेंशन ना लिया कर। पड़ रहा है असर इस पर तो, दिखण लाग रहा है। अब हाँ, हमारे घर में के होण लाग रहा है, के ना। तन्ने तो बेरा नहीं, कौन तो भर के भेजा है। सुन के आई हूँ मैं या बात, भर के भेजा है। किस पर सुनाई तू? बुआ खुद कहण लाग रही थी हरीश तै। फिर कहने दे बुआ ने। हरीश तै कह थी। ना कहवे थी। कोई बार रेस्ट कर ले आराम तै लोट के ने, सारे दिन लगी रहे। अर किमे काम सै तो मन्ने बता दे, मैं करा दूं तेरे गेल लाग के ने। काम यो है, नाट दे बुआ तै। के नाट ना दूं? माँ तै नू कह दो, अक जमीन के बराबर हिस्से करवा बुआ पे। भाई देख, ये लुगाई पुताई आले काम मेरे तै हों कोन्या, ना मैं करूँ, ठीक? एक बार कहवा ले, चालाक बार कहवा ले। ठीक सै। हाँ। ओहो, माड़ा मोटा आराम कर लिया कर, क्यों दोफार मरे सै? आराम कर रख्या है जी। इब नू बताओ, लत्ते ना रह रहे थे पहरण ने, कड़े तै आवेंगे, ना करूंगी तो? अरे नू तो देख ले तेरी हालत के है, खामखां पागल बात करण लाग रही। मैले पहरे जांगे, हट जा, छोड़ दे इन्हें, चल आराम कर ले थोड़ी बहुत बार। बस यही ए धो लूँ हूँ, फिर छोड़ दूंगी। के कहो थे आप? मैं तो रोटी की कहूँ था, चल। माँ कोन्या के नीचे, बुआ कोई सी भी कोन्या? वो बुआ तो उड़ै जा रही गीता में, इनका समुंदर और का वाणा वूणा सै के प्रोग्राम सै, उड़ै जा रही है। माँ भी? माँ भी गेल गई होगी। अच्छा। हाँ। मन्ने आप तै बात करनी थी, मैं इन्हें पाछे काढूंगी। पाछे काढ लिए ना, जा चल। हाँ। आप बताओ, बुआ की या बात ठीक लागे है आपने? देखो जी, मन्ने तो लागी कोन्या। कौन सी बात है? बुआ नू कहवे है, अक जिसका छोरा हो जाएगा, उसके मैं जमीन नाम करवा दूंगी अपनी। क्यों? आप सोच के चलो, बाई चांस कल ने सोच के देखण की बात है, मेरा छोरा हो जा, प्रिया के छोरी हो जा, मेरे के बाद जमीन नाम करवा दे या उसके के करवा दे, तो म्हारे में तो दुरानी जिठानियां में आ गया ना फर्क। अरे क्यों खामखां बावली बात करण लाग रही सै? के फर्क आओगा बता? अर बुआ ने कोसा पहले थोड़ी बेरा सै, बुआ ने मना भी था, अक हमने कोनी चाहिए जमीन, पर वा नू बोली, भाई मेरी इच्छा सै, मेरा मन सै थारे में। बता फिर इब आगे के कहूँ उसने? इच्छा है तो चाहे तो दोनों के बराबर की करवावे, अर चाहे एक ने भी ना दे। अर कुण सा हमने मांगी है, कमी है हमारे क्या है की टाल कर देगी? वो प्यार प्रेम भतेरा है। अर वो भी जमीन नाम करवाए तो कुछ अलग प्यार ना दिखे बुआ का। हमने भी बेरा है, वा लाड प्यार दिखावे म्हारे तै अर करे भी है। कोई बात कोनी, बुआ गेल बतला लेंगे, समझावांगे, इसी बात कोनी, मान जाएगी बुआ भी। और थामने आपसरी में भेदभाव करने की कोई जरूरत कोनी। जिसका किस्मत में होगा ना, उसका छोरा हो जाएगा। बुआ ने मैं आप समझा दूंगा, मानगी तो ठीक सै, ना तो मुंह तोड़ के कह दूंगा, तेरे देवर जेठ सै, उनका नाम करवा दे, हमने कोन चाहिए तेरे खुड। हाँ, सही कहो हो आप, उनके नाम करवा देगी। और वो भी जमीन ने तो आच्छे आच्छे घर उजाड़ दिए हैं, आच्छे आच्छे के मन पड़वा दिए हैं। म्हारा तो दोराणी जिठाणियां का फिर भी सौदा ए के है। कोई बात कोन, थमने मन पाड़न की जरूरत ना है, बातां सुलझा लेंगे इस बात ने। ठीक? ठीक सै, न्यू तो मन्ने भरोसा। खामखा में सींगां माटी ठाणो, किमे कोनी आणी जाणी। ना, और कोई ना ठावे और सींगां माटी। उरे रह जा सब किमे, आजा रोटी घाल दे। आऊँ हूँ जी, एक बार ये काढ़ आऊँ मैं। मैं न्यू कहूँ हूँ, इन्हें छोड़ दे, रोटी घाल दे, तू भी आराम कर ले स्यात घड़ी। न्यू देख लिया कर, सगर दोफारा हो रहा है, गर्मी में क्यों मरे? सीळो ही धो लिए तने धोने हैं तो, कल सुबेरे सुबेरे धो ठंड में, मौसम ठीक था सुबेरे। तो इसा ए स्याणा होणा चाहिए। हाँ भाभी, सारी बात तो जाण गया वो, पर मेरे न्यू कोन जचदी ना। उसने न्यू के बेरा, बड्डा कै छोरी होगी, छोटा कै छोरा होगा। स्याणा ही वो है जो सच्चाई बतावे है। और तो न्यू कहा करे है, स्याणे घर खाणे, ढूंगी भी घणे हो है। फिर बाकी इसकी बात में दम पाया मन्ने। देख ले भाभी, मन्ने तो जचदी कोनी या बात तो। भाई, पर देखो ले। तो इसकी बात ना देख के ना तो मेरे तो कति सच्चाई जच्चा है। हाँ, वो तो सारे अपने घर की सारी सच्ची बताई है बात तो। मन्ने तो उसकी बात में पूरा पूरा दम लग गया। देखण उसने न्यू भी कह दी, अब थारे घर में है ना, या चीज आड़े धरी है और उरे ही उसे। हाँ, हाँ। सारी बता दी थी घर की बात तो, कुत्ता भी सै, फलानी चीज भी सै। हैं? मेरा दादा मरया था, उसका नाम बता दिया। हैं? इसने के बेरा इसका के नाम सै? ना, सही कह हूँ तो। हाँ, और फिर और बात देखा, और समझ ले, इब अपना बहू का कद्दे भी बालक हो जावे, या भी परख के देखांगे, फिर बतावांगे किसे तै भाई बढ़िया स्याणा है। जब उसकी मुंह की कौड़ी पूरी होगी ना, तो वो मन चाहे चीज मांग सके है, घर में तो कुछ भी। अरे ननद, किसी बात करे है? वो तो कल ने न्यू कह देगा, घर नाम करवा दियो म्हारे। क्यों करवावांगे? इसा है, उसकी बात में सच्चाई सै ना, तो उसके लत्ते हैं, और भाई किमे 5100 रुपये धर के दे देंगे। तो यही तो कहूँ सूं, अगर उसकी सच्चाई बात लिकड़ आई ना, सोड़ सोड़िए और उसका बिस्तर दे देंगे। मैं यही बात तो कहूँ सूं। और के उसने मैं आड़ा झालरा घड़ा के दूंगी। हाँ। भोली भोली बात करे है। इसी महंगे महंगे आज सुनारा कै जाके देखे, 1.5 लाख रुपये जाके न देवांगे ना, जब किते न्यू कहेगा, इब सोना की टूम बनेगी। वो जमाना जा लिया जो 1,75,000 है सोना। फिर बता, देखिए। इसा बेरा ना कड़े सी जागा रही सोना तो। जा ही जावेगा। हमने अपने बालक ब्याह लिए, इब आगे बालक जाणे, उनकी औलाद जाणे। तेरे छोरी कोनी, ने छोरी और ना, इब तने बेरा लाग जा, चूची दुआई के देवेगी। ठीक सै? अच्छा री ननद, किसी बात करे है? ये मेरे घर में बहू है ना, ये मेरी छोरी है, मैं बेसर राखूं हूँ उसने। रही बात तेरी, भाई जो नेग सै वो तेरा भी देवांगे हम। मन्ने किम्मे कोनी चाहिए स्याणी। ठीक सै। तू के म्हारी ध्याणी कोनी? अरे ध्याणी है तो बेटी है, बात तो उड़े है। और देख, तेरे तो मुंह मन्ने कदे छुपाया भी कोनी। तने मुंह में तो काढ़ी है ना चीज, वो तने मिली है। और ठीक सै। बेहोदी बनाओ तो ननद मना बना। कोई ना, ठीक सै, आजा घर ना, आ जाए तो। घर में सब किमे ठीक ठाक तो है ना? किमे दिक्कत परेशानी तो कोनी बताई ना? ना, कोई दिक्कत नहीं, और सब ठीक ठाक है, और बढ़िया ढाल निमट जाओगे। और बता दूं, इसका तो छोरा बताया, और तेरा छोरी बताई। और पूजा, थारे घर क्यां ना फोन करके ना कह दे, छुच्चक की तैयारी कर लेंगे। हो रही है माँ उनकी तो तैयारी। अरे वे तन्ने कह दे, छोरा हो चाहे छोरी, हम तो बराबर का देंगे। प्रिया, तेरा क्यों मन उदास हो गया बेटी? ना ना बुआ। छोरी होगी ना तो भी तेरा जलवा पुजवावांगे यार, इसी बात ना सै, छोरी छोरा में कोई फर्क कोनी बेटा। बुआ, यो तो मन्ने बेरा है, अर भी माँ के स्वभाव ने भी जानू हूँ मैं। माँ ने तो कदे भी बेटा बेटी में फर्क ना करया। तो बस तो फिर। कोई ना बुआ, अर भी वे भी अपनी पूरी तैयारी कर रहे हैं, उनका भी मन में न्यू कोन्या अक छोरा हो छोरी हो। अरे ननद, न्यू देखे, एक छोरी हो आप, आप तो इब समझ ले, आपकी अर मेरी तो उम्र बराबर हो ली है। अर मैं तो न्यू चाहूँ, दोनों बहुआं का छोरी हो जावे, अपनी कुंवारी देहली भी ना रहे। ठीक है सै भाभी, के फर्क सै फिर छोरा छोरी में? बुआ। उतरी ढाल हो जाओ। सुनो, वो तो चलो मन्ने पूछना ना चाहिए, वो तो आपका दिमाग, आपके फैसले। पर मैं एक बात पूछूंगी, जब छोरा छोरी में कोई फर्क है कोन्या, तो आपने इतनी बड़ी बात क्यों कही अक भाई जोण सी का छोरा होगा, मैं उस छोरे का नाम जमीन जायदाद करवाऊंगी? बेटी, छोरा का नाम होया करे जमीन, छोरियां कौन करवावे है? अरे, छोरियां का के वाए बात सै, अक उस घर में जन्म ना ले रही, हक तो बराबर का ए हो सै। हाँ, न्यू हो जावे है, अक छोरियां का नाम करवा दे है तो उनका वंश चालता रहे है, छोरी पराई जाई हो सै, हैं? इतनी ए बात सै। इन बातां तै कोई मतलब कोनी हुंदा। छोरी पराए घर की कोनी हुंदी, अर छोरी इस घर की भी रहवै सै। यूं ये रीति रिवाज बना राखी, बोल्या पराए घर की, पराए घर की। छोरियां की न्यू कदर घटा दी, बोल्या पराए घर की। कित सै तो उसका घर, उड़ै जागी तो वो भी न्यू कह दे, आए तू दूसरे घर तै आ रही सै, हैं? आड़ै आवे तो उसने न्यू कह दे, आए तू पराई सै। फिर छोरी का घर कौन सा है, न्यू बता दे मन्नै। अर बेटी, छोरे का नाम जमीन न्यू करवावै सै, क्योंकि सारे रीति रिवाज उसे निभाणे पड़े सै। हाँ प्रिया, सही कहवै है बुआ। छोरी का सारा भात छुछक सब भाई ए करया करे। कौन सा आपां अपने पीहर तै जमीन ल्या रहे हाँ। हाँ, या बात भी ठीक है। अर फिर मैं कौन सी लेके चली गई? मैं तो मेरी जमीन इन थारे नाम करवाऊं, जे कोई सी को हो जिंदा। अरे वो न्यू बता दी बुझाड़ा ने भी इसका छोरा होगा, तेरा छोरी होगी। मेरे इस मन में न्यू कोई फर्क कोनी बेटा। अब दुबात ना सोच ली इस बात की। बुआ, मैं क्यों दुबात सोचूंगी? मान लो जे मेरा छोरी भी होगी, तो सब किमे उस्से का तो है, भाइयां के तो फिर भी हिस्से बट जाया करे, बाहणां के हिस्से ना बट्या करे। देख कितनी स्याणी बात करे सै, देख ले। अर वो भी बुआ रहे तो इस्से घर में गी, बाहर तो जाण तै रही। हाँ, देख्या, मेरे लाडो दोनों कितनी समझदार सै। चल, ठीक सै फिर। इब किमे बनाऊं के थारी खातर? ना, कुछ ना बनाना। सांझ ने एक बार डॉक्टर का जाना बुआ। नू है, डेट दे राखी है कल की ए, तो एक बार वे नू बोले कि एक दिन पहले आ जियो, चेक कर लेंगे। कोई नहीं बेटा, अर इसका रे? दोनों का बराबर है। हाँ। चलो। आए बेटी, थमने भूख ना लाग रही? मन्ने तो लाग रही है। तेरी बुआ ने कह दे, दो रोटी सेक लेगी। ओहो, पहले उड़े ट्रांसफर करे, मैं उड़े तै उड़े ट्रांसफर करूंगी, जबकि बुआ सुणन लाग रही है, हमें बना देवांगे। ना बेटी, तुम आराम कर लो, मैं बना दूंगी। ठीक से बेटी, ठीक से, मैं सब्जी काट ल्यूं, तेरी बुआ रोटी बना लेगी। ठीक से। और तुम आराम करो, घाम हो रहा से। बस बैठी हाँ थोड़ी बार। उठना पड़ेगा? ना, ठा दूंगी मैं। ले बेटी, जा, जा, आराम तै उठी बेटा। तू भी आराम तै उठी है। हाँ, झटकत ना बेटा, पूरे दिन है भगवान तने को सुथरी ढाल हो जाओ बस सारा। ले ननद, मन्ने भी ठा दे। ले भाई, इस बुढ़ापा ने उठाओ। थक गई आज तो, घणे चक्कर काट लिए, धूप भी तेज हो रही है। बस नीचे जाऊँ हूँ इब तो। क्या ने? ए उठ ले, वो बहू का दर्द चालू हो गया, और वा ऊपर गई थी जीने में, तेरा पैर लिपट गया। पैर लिपट गया, ऊपर करण के गई थी? छोरे कड़े हैं? छोरे। बुला ले छोरे ने। देख, भगवान ने छोरी दई, और वा भी ना छोड़ी। कोई बात नहीं बेटा, रो ना तू। बेटी। देख बेटी, पूजा, प्रिया भी हॉस्पिटल में ले जाके, और किमे भी बालक होगा, वो भी उसमें भी तेरा सीर से बेटी। और न्यू कहा करे भगवान, नौवें महीने और सुनेगा, हैं? कोई ना, परमात्मा थारा जिंदगी लाओ, हम बने रहो बस। तू के बूढ़ी होगी, जवान से, बाकी दर्द न्यू आवे से। एक कन्या माता दई, और वा भी भगवान ने ना छोड़ी। ए, इसका आगे न्यू करण की जरूरत ना से, ठीक से? इसने समझावा के तू रो के न, और इसने रुआवेगी। कालजा पाटे से, मेरी पोती थी इसी सुथरी फूल सी। कोई बात ना, परमात्मा इनका जिंदगी लाओ। छोरा और बहू ठीक ठाक रहे, बहू ठीक ठाक आगी बोली, और काल ने इस बहू को किमे हो जांदा, कित बड़े रे। हाँ पूजा। बस। न्यू कहा करे, भीत खड़ी रह जाए, ले तो और भी लाग जा। और बेटी, तेरी काची आँख से जच्चा की रोवे ना तू। तो इसने समझावे है, तू रोवे है। तेरे तो माँ कहण लाग रही। आका दे रही भाभी तू। डट्या तो ना जाता मेरे ते। डट्या ना जाए तो आगे समझावे के इसने, तू रुआण लाग रही। मैं कहण लाग रही जिदे। चुप हो जा। परमात्मा सुथरा दिन देवेगा। पड़ली जा रही, जापा हो जाएगा उसका भी। हाँ, भगवान। फिर उसको भी आने वाली से बोली। बस बेटा, ठीक से। अर किमे इसने खाण पीण का ध्यान पूरा रखना से, कदी न्यू सोचे ना। तो आप बुला रहा कि मने, या तो मैं आपने राखनी से इसकी, मैं वो बड्डी बहू ने संभालूं। मैं न्यू तो कहूँ सूं, न्यू सोच लिए कि कोई छोरी होके हटगी तो इसका मतलब जापा कोन, जापा इसका भी। आए। हाँ, काचे हाड से। देख म्हारे करम, दो दो लक्ष्मी दी, एक भी ना छोड़ी भगवान ने। इसकी तो मन्नै उम्मीद भी ना थी ज्ञान। क्यों माँ, उम्मीद क्यों ना थी? बेटा, पहले अल्ट्रासाउंड में डॉक्टरां ने बता दी थी, अक जो बच्चा है ना, उसके दिल में छेद सै। तो माँ, बताए क्यों कोनी? हाँ माँ, इतनी बड़ी बात लुकोई तमने मेरे तै। तू इब तै ना बता देते, फिर तेरा वाए बात सै बेटी, पेट में बालक है, और तू दुख मानै है इस बात का। मन्नै कोनी दिखते मेरे बालक सो तम। ना माँ, न्यू कहा करै, जो जिसा कर्म करै ना, उसा उसनै भोगणा पड़या करै। मतलब प्रिया? हाँ, मन्नै माफ कर दे पूजा। आज अगर तेरी गोदी में तेरा बालक कोनी ना, सिर्फ मेरी वजह तै। के बोल रहा है माँ यार? बावली तो ना होगी बेटी? हाँ माँ, मेरी छोरी बच भी जाती है अगर मैं इसा उल्टा कर्म ना करूँ तो। पूजा उस दिन ऊपर छत पर जा रही थी ना, मन्नै सीढ़ियां में जानबूझ के तेल गेर दिया था। प्रिया, के कहण लाग रही तू? बुआ, तू नू कहती, अक जोण सी का छोरा होगा, मैं जमीन उस्से के नाम कराऊंगी। तो मैं नू सोची, सारी जमीन हरीश के चली जागी। और थमने मेरे तै कही थी कि हमने स्याणा तो बूझी है, पूजा का छोरा होगा। बस माँ, मेरा माफ कर दे। माड़ा करे। फिर माफ तो क्यूकर करूँ तन्नै? आए बेटी, तन्नै सोच भी क्यूकर ली? पूजा, मन्नै माफ कर दे बेबे, मेरी गलती हो गई बहुत बड़ी। कोई ना, इसमें तेरी गलती ना है। बस कर्म में जमीन आच्छे आच्छे के मन में लालच ल्या दिया करे प्रिया। अरे बेटी, तेरे तै कह तो दी थी बेटी, किमे फर्क कोनी हमने छोरा छोरी में। सब कुछ वो ए भाई करया करे सै, भात छुछक। जमीन तो छोरे के नाम होया करे प्रिया। अर मन्ने न्यू बेरा होंदा ना, तो बेटी मैं तेरे नाम करा दूँ। ज्ञान, छोरी के नाम ना हो सकती? माँ। तू बड़ी हो के ना तन्ने उल्टी बात करी मेरे बालका के धोरे। माँ, मन्ने माफ कर दे माँ। बस रो ना। बस बेटी, बस। सही कही है किसे ने। करणी भरणी आड़े सै। बस।